हंसा सुंदर काया रो मत करियो अभिमान। एक दिन जाणो पड़सी रे मालिक रे दरबार। अरे हंसा सुंदर काया रो, ए मत करजे अभिमान। एक दिन जाणो पड़सी रे मालिक रे दरबार। ओ एक दिन जाणो पड़सी रे मालिक रे दरबार। गर्भवास में दुख पायो, गर्भवास में दुख पायो, हरि से करी पुकार। गर्भवास में दुख पायो, जद हरि से करी पुकार। ओ पल भर भूलो नाई रे, कोल कियो किरतार। मैं पल भर भूलूं नाई रे, कोल कियो किरतार। हंसा सुंदर काया रो मत करियो अभिमान। एक दिन जाणो पड़सी रे मालिक रे दरबार। आकर के संसार में कदे न भजियो राम। आकर के संसार में, आकर के संसार में कदे न भजियो राम। ओ तीर्थ व्रत ना कीना रे भाई, कियो न सुकृत काम। तीर्थ व्रत ना कीना रे, कियो न सुकृत काम। हंसा सुंदर काया रो मत करियो अभिमान। एक दिन जाणो पड़सी रे मालिक रे दरबार। कुटुंब कबीलो देख ले, कुटुंब कबीलो देख ले, गर्व करे मन मां। अंत समय अकेलो जावे, कोई न जावे साथ। राम नाम री बांध गांठड़ी, कर ले जग में नाम। हरि नाम की बांध गठड़िया, हरि नाम की बांध गांठड़ी, कर ले जग में नाम। अरे वेद सुरतिया गावे रे, आसी थारे काम। हंसा सुंदर काया रो मत करिए अभिमान। एक दिन जाणो पड़सी रे मालिक रे दरबार। एक दिन जाणो पड़सी रे मालिक रे दरबार। एक दिन जाणो पड़सी रे मालिक रे दरबार। भगत वत्सल भगवान की। बार बार हर भजन में, हर बात में शास्त्र और संत महात्मा आ ई चेतावनी दे भाई, कीं न कीं भगवान रो भजन करनो चाहिए। मैं ज्ञान ज्यादा जाणू कोनी, ज्ञान तो स्वामी जी घणो ही जाणे। एक चुटकुलो और कह दूं छोटो सो तने। कांई हो के जोधपुर शहर रे मायने एक बार कोई भाई गयो घूमने वास्ते, गांव वालो, छोटे गांव रो आदमी हो। वो जिंदगी में पहली बार शहर देखियो, कदी पहली शहर में गयो ही कोनी। दोपहर 2-3 बजे तक शहर रे मायने घूमतो रियो, लेकिन बठे कोई भोजन करने रो, चाय पानी कोई मनवार कोनी करी। बठे शहर में कुण पूछे थाने ठा है नए आदमी ने। आखिर रेलवे स्टेशन ने कने जार पूछ्यो, रे भाई, अठे कोई रोटी पानी री व्यवस्था है कांई? जद बठे बतायो, भाई, जेब में पैसा तो होटल घणी है, बाकी मनवार कर, फ्री तो कोई कोनी जिमावे। बो कहे, पैसा तो घणा ही है, गंवार घणो ही बेच्यो, अब की बार घुमाई करने वास्ते आयो हूँ, पैसा घणा ही पड़िया है। जणा सामने होटल है, के जातो रे। वो भाई होटल रे मायने गयो, थोड़ो पढ़ियोड़ो, तीसरी चौथी, पहली वालो समझदार आदमी हो, बी देखियो भाई पहली देख लेणो चाहिए काई लिखियोड़ो होटल रे माथे, कठी कोई खराब तो नी वे। जणे होटल रे दो दरवाजा, एक माथे तो लिखियोड़ो सादा भोजन, और एक पर लिखियोड़ो मिठाई युक्त। जणा बो कहे भाई पैसा ही लागे, पर सादो मिर्च रोटी तो घरे माथो मारां ही हां, पर मिठाई वाले में बड़ां। वो मिठाई वाले गेट रे मायने बड़ियो, आगे देखियो और मायने बड़ता ही दो दरवाजा और, रोटी दोरी कड़ी मिली बी दिन बिने। बी देखियो ऊपर और देख लां अबके। अबके काई लिखियोड़ो? अबके लिखियोड़ो चोखी बात लिखियोड़ी अबके दरवाजे पर। एक पर तो लिखियोड़ो चार्जेबल, मतलब पैसा हूँ जिमावे। एक पर लिखियोड़ो निशुल्क भोजन। जणा बो कह रहा, हमें आपणे पैसा खास थोड़े करे, जेब में पड़िया रही, घरे काम ल्यां, निशुल्क जिमावे आगला जणा आपां बड़ जावां इमें। वो फ्री वाला दरवाजे मांय बड़ियो और पाछो सागी सड़क आ गयो, जकी सड़क हूँ बड़ियो। अब समझ गया वाला बात है। काहे के अगर भजन नी करे भगवान रो तो पाछो वो सागी जगह, लारली जगह नी आ जाए। ई वास्ते कीं न कीं करणो चाहिए। भगत वत्सल भगवान की।